बाहर करो, गेट बाहर करो साला आवारा है रे, गेट बाहर करो। देखिए आवे के मेरा स्वागत। पलाय पलाय साबुन है, साबुन ये ओरिजिनल बा, यह साबुन हो। लड़का के साथ खानदान हो रहा लेकिन अगर नंबर प्लेट खत्म ना हुई साबुन ओरिजिनल बानी चढ़ाई तो एकर फूटल बा कढ़ाई चढ़ाई एकर फूटल बा कढ़ाई चढ़ाई बटुला पुरान बा बाकिए में भेद बा पेनी में देखी लोग कितना बड़ा का छेद बा लौटा दो हटा दो ना चढ़ी तिलक लागता नगरिया के हरे लागता नगरिया के नाम हसवाई चढ़ाई का एकर फूटल बा कढ़ाई चढ़ाई क्या है सामान नंबर 3 आइटम नंबर 3 हाय देखी अलाय पलाय साबुन है, साबुन ये ओरिजिनल बा, यह साबुन हो। लड़का के साथ खानदान हो रहा लेकिन अगर नंबर प्लेट खत्म ना हुई साबुन ओरिजिनल बानिल बाबा लास्ट आइटम हो जन्नी हां साबुन ओरिजिनल बा। हाँ जी ई साबुन दिया जाओ साउंडे वाला के इनके मलकिनी गुदरा फीची है तो खुश हो कि चलो शर्मा जी के प्रोग्राम में हमरो कुछ भेंटाइल बा दे दे साबुन बिकी उनका लगे जननी हाँ जी तिलकवा चढ़ जाला चढ़ गए। आइटम नंबर और कुछ बा हाँ जी का हो अरे सामान तो बहुत भले सब डुप्लीकेट होता कौन काम देखा ई का हो ई ह गड़तर देखी लड़का के अभी करता रह गए आगे के सोचबा जननी हाँ जी कुछ धान हरदी बटवा के आ देखी हमने के यहाँ के कैसन परंपरा बा पैसा जब तिलकहु लो आवेला तो स्वागत होला होला आ जब तिलकवा चढ़ा देला लो सामान सब लड़का के आंगन में रखा जाला तब लोग कहला कि गेट बाहर करो, गेट बाहर करो साला आवारा है रे, गेट बाहर करो। देखिए आवे के मेरा स्वागत होता होता आ जाए के मेरा का होता स्वागत होता देखिए तब वो नीमन लागेला लागेला का है काहे कि प्रेम के गाड़ी है ये हो जननी। हाँ जी देखी गाड़ी में हमने की यहाँ गाड़ियों लोग चाव से सुनेला सही बात बा गाड़ी गाड़ी का है काहे जौना गाड़ी में प्रेम नहीं खे गोरिया देव केहू के झगड़ा हो जाए हो जाई जननी। हाँ जी बाकी अब देखी दुल्हा सरकार का चुमावन होता आ चुमावन करे खातिर सबसे पहले के चलेला सबसे पहले चुमावन करे खातिर माई चलेली।